स्वागत हे आप मोर चैनल एकता शक्ति ब्लॉग मा। आज आप मन ला दिखाहूँ इधर के मौसम। पहली बार पंजाब में बारिश होथे संगवारी हो, त मैं आप मन ला दिखाना चाहत हूँ। बारिश होथे त कतना मस्त लगथे, जतना भी गर्मी रथे सब भगा देथे और मस्त ठंडा ठंडा हवा चलत हे संगवारी हो, बहुत मजा आथे। त देर नी करन संगवारी हो, चलो आप मन ला दिखात हूँ मैं बारिश का मजा। देखो संगवारी हो, पहली बार पंजाब में बारिश होत हे, कितना मस्त। सभी लेडीज देखो बारिश का मजा लेने के लिए जा रही है, बहुत बढ़िया। उधर बच्चे खेल रहे हैं, बारिश में भीग रहे हैं। पहली बार बारिश हो रही है, उसका मजा ले रहे हैं सभी के सभी। इधर देखो हमारे घर के अंदर तक पूरा पहुंच गए ये सब। उधर लेडीज भी भयानक पहली बार बारिश का मजा ले रही है, बहुत मजा आ रहा है। चारों तरफ हरियाली है, एकदम गर्मी, एकदम गर्मी था, पानी गिर रहा है तो बहुत अच्छा लग रहा है। मौसम थोड़ा ठंडा हो गया, ठंडी ठंडी हवा। बारिश का मौसम आता है तो बहुत अच्छी लगती है, क्योंकि बारिश में ही सब कुछ गर्मी वर्मी रहती है तो सब ठंडी हो जाती है, बहुत बढ़िया लगता है, कितना सुंदर लगता है। देखो आप लोग भी देखो बारिश, बादल देखो कितना काला काला दिख रहा है बढ़िया से। ये देखो बहुत सुहावना मौसम है। सब बढ़िया बारिश के मजा लेते। ये देखो टेम्पो। कपड़े निकालने के लिए बोलती है। ये देखो बारिश में मेरी बेटी पूरा भीग गई है, भयानक मस्ती कर रही है। वो छोटू भी जा, देखो पानी में भीगा है, ये और जा रही भीगने के लिए, पहली बार बारिश हो रही है तो। वो देखो बारिश का मजा ले रहे बच्चे। इन लोग भी जा रहे भीगने के लिए। तो ये भी जा रही है बढ़िया भीगने के लिए। बारिश में भीग भीग के मजा ले रही है, बढ़िया छपाक छपाक कर रही है, बहुत बढ़िया मजा ले रही है बच्चे सभी। पहली बार बारिश हो रही इधर पंजाब में। संगवारी हो, बारिश होथे तो सभी तरफ बढ़िया ठंडा ठंडा हवा चलथे तो बहुत अच्छा लगथे। त कुछ बारिश होथे त कुछ मन में चटपटा खाए के मन करथे, जैसे भजिया वजिया होगे। तो चलो संगवारी हो, हम भी मन बारिश के मजा लेथन अउ बनाथन भजिया। तो चलो। खाना हवे, आज बढ़िया बरसात होत हे। तो चलो संगवारी हो, आज मैं बनाहूँ भजिया। मौसम के थोड़ा मजा लेथन, चटपटा अउ करारेदार भजिया बनाहूँ। तो संगवारी हो, आप मन भी बने रहो मोर साथ, मैं कैसे भजिया बनाथों तुमन ला देखहू। तो सबसे पहले संगवारी हो, चलो चलथन। संगवारी हो, सबसे पहले गैस ला चालू कर लेथन। एमे रख देथन कढ़ाई, कढ़ाई ला गरम होन देथन थोड़ा। ओखर बाद एमे डालबो तेल। देखो संगवारी हो, कढ़ाई में पानी रहिस ते मन धीरे धीरे पूरा गरम होए बाद होगे खतम। अब डालत हूँ तेल। देखो, ये है सफोला ऑयल, ऑलिव ऑयल है। ये हो गया हमारा तेल। तेल ला गरम होन देबो। गरम होए के बाद तब तक के भजिया मन के ओखर तैयारी कर लेथन, का का सामान लगही तेकर। संगवारी हो, मैं एमे पहले से काट के रख डरे हूँ प्याज, मिर्च और धनिया। थोड़ा सा डाल दूँ, में गैस मत बने और पाचन क्रिया बढ़िया अच्छा होए। अब एमे डालबो नमक स्वाद अनुसार बढ़िया से। अब थोड़ा सा डालबो हल्दी। देखो हल्दी डालत हूँ, थोड़ा और नमक डाल देथन, कम ज्यादा होही ते एडजस्ट हो जाही। संगवारी हो, अब एमे डालबो बेसन के बेसन, ठीक है, ये डाल दिया। बढ़िया, आज के मौसम के लिए भजिया बहुत बढ़िया है संगवारी हो। जैसे बरसात होथे, मन में कुछ खाए पिए के डिमांड होथे। त आज बढ़िया डिमांड बढ़ गे मोर। मैं बनाहूँ भजिया, मोर साथ साथ आपो मन खाना। अब डालत हूँ पानी, एला घोरबो बढ़िया से मस्त। देखो, देखो बढ़िया से, ये देखो मस्त से घुलत घुल गे। एला 5 मिनट रेस्ट रख देथन संगवारी हो, ताकि एकर जो भी पूरा मटेरियल हे वो अच्छा से घुल मिल सके अउ भजिया बढ़िया स्पंजी बने। एमे डालबो थोड़ा सा बेकिंग सोडा, ताकि अच्छा स्पंजी अउ बढ़िया से फूले। सबो ला अच्छा से मिक्स कर लेथन। ये देखो, बढ़िया से मेल्ट हो गे। संगवारी हो, ए डहन तेल ह गरम हो गे। मोर एला हो गे 5 मिनट, 5 मिनट रेस्ट के लिए रख दे रहूं। अब बनाथन, थोड़ा बना के देखथन। ये देखो, बढ़िया तेल गरम हो गया है। संगवारी हो, बरसात में बस मौसम जैसे पानी गिरथे, सुहाना होथे, ओकर बाद तो पूछो मत। कितना मस्त गर्मी के दिन में पानी गिरना बहुत अच्छा लगथे संगवारी हो, काबर कि गर्मी बड़ा भयानक हो जाथे, त पानी गिरे से मौसम थोड़ा बढ़िया ठंडा हो जाथे, गर्मी से राहत देथे। एकर लिए ओकर मजा, बरसात के मजा ले बर मैं बनात हूँ भजिया। आपो मन खाहू अउ हमो मन खाबो। देखो, बढ़िया कढ़ाई भर गे भजिया से, एला बनन देबो। पर संगवारी हो, मोर भजिया बढ़िया से बन गे, एकदम बढ़िया दिखत हे। अब एमे मड़ाबो चाय। बरसात के दिन हे अउ चाय नइ पियन, अइसन तो हो नइ सके। ठंडी में चाय का मजा ही अलग है। इसमें डाल जाऊँ पानी, थोड़ा सा दालचीनी, उसके बाद अदरक और लौंग इलायची। देखो संगवारी हो, बढ़िया से अब डालत हूँ 1 चम्मच चाय पत्ती। सब ला बढ़िया से ढक्कन देबो। एमे डाले हूँ शक्कर, मुठा भर शक्कर डाल दे हूँ। आप मन अपन टेस्ट अनुसार, जैसे तीखा पीथो तीखा हिसाब से डालहू, मीठा पीथो तो मीठा हिसाब से डालहू। मैं हा अपन हिसाब से, हमन थोड़ा मीठा पीथन तो मीठा डाले हूँ। एला अच्छा से ढक्कन देबो। संगवारी हो, भजिया सूखा सूखा नहीं अच्छा लगे, त ओकर लिए पीसबो हमन टमाटर के चटनी। मिर्चा डाले हूँ, धनिया डाले हूँ, अब डालत हूँ टमाटर। संगवारी हो, भजिया के साथ हो गई चटनी। अब एती मोर चाय घलोक दबक गे। ये देखो, बढ़िया से मस्त सेंट आथे। अब एमे डारबो चाय। ए हरे काला चाय, दूध नहीं है संगवारी हो, त मैं ह इसमें काला चाय बनात हूँ। आप मन घर दूध होही त दूध से बना पी सकथो, नहीं है त काला चाय, मतलब ब्लैक टी। संगवारी हो, मैं ह बनात हूँ इसमें भजिया। आप मन कैसे बनात हो, कमेंट में जरूर बताहू। अब मैं करत हूँ अपन फैमिली के साथ एंजॉय भजिया पार्टी। देखो, अब ये दे मोर छोटकी, ये मोर बड़कू। तब तक के लिए बाय बाय। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक करू, शेयर करू, कमेंट करू और मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर करू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।